संगवारी, मैं रानू निषाद। अउ आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे व्यक्ति बैठे हे, जे ह अपन जिंदगी ला संगीत में, कविता में समर्पित करे हे। त अइसन महा कंपोजर, महारथी हमर बीच में बैठे हे श्री विष्णु कोठारे जी, जेन हमर छत्तीसगढ़ के एक ठन नहीं, दू ठन नहीं, पूरा 15-15 ठन फिल्म में गाना लिखे हे। त आज एकर सन मुलाकात करथन। जय जोहार भैया। अउ आपसे मिलके एकदम, मतलब, मन में बहुत खुशी होइस। अउ अधिकतर ऐसे वीडियो में ये दिखत होही कि एकर इंटरव्यू होही का, जी, जी। काबर के कॉस्ट्यूम में मैं हूँ। जी। लेकिन ये में विपरीत है। मैं भैया से पूछना चाहूँ कि भैया, आपके ये क्षेत्र में, फिल्म जगत में तो आप आए हो, अउ का बोलते हैं, अतका अतका गाना लिख दे, त गाना लिखे बर का का सोच आथे, का होथे, कैसे शुरुआत होइस, सब चीज ला जानना चाहूँ। वैसे तो मैं ह बचपन ले गीत लिखे के कहा जाए, कक्षा 8वीं में रहे हूँ, 1986 से, जी, जी। है ना? अब कोनो भी रास्ता में जाना है त कहीं ना कहीं आधार लगथे, है ना? जी। आधार के एक मतलब उदाहरण। जी। तो वो समय हम चंदैनी गोंदा के गीत ला सुनन, अउ सुन के ही बढ़े हन, वही प्रेरणा रहिस कहा जाए। जी, जी। आदरणीय लक्ष्मण मस्तुरिया जी, जी। मुकुंद कौशल जी, अउ वो समय के बहुत सारे रचनाकार मन रहिन हे, जी। जे गाना ला सुनन, कुलेश्वर ताम्रकार जी, नाच नचनी वो झूम झूम के झमाझम। जी, जी, क्या बात है। वो बेरा के हमर, कहा जाए, गीत ला जाने पुराना गाना के अलग ही, हाँ, अलग ही आनंद रहिसे। जी, जी, जी। तो वो गाना ला सुनन, लेकिन धीरे धीरे चलत चलत मन में एक बात है कि ये तो हमर अग्रज मन के गाना है, जी, जी। तो हमू ह कुछ नवा उकरे रास्ता में चलत चलत, जी। विषय भले वही रहे, जी। लेकिन रचना हमू मन कुछ वही विषय में अपन ढंग से, जी, जी। अपन तर्ज में करन, जी। ये भाव जागिस। जी। तब से मैं गाना लिखना शुरू करे 1986 से। जी, जी। और मोर मन के मीत एक सांस्कृतिक संस्था है, जी। जिहाँ भाई मेघेंद्र जायसवाल जी के द्वारा वो निर्मित रहिस हे। जी, जी। और सांस्कृतिक संस्था में लगातार मोर गीत संगीत हर चले। जी। और ओकरे बाद वो पहला फिल्म बने, जी। तो वहाँ से कहा जाए मोर प्रेरणा जगिस कि अब फिल्म है, सांस्कृतिक संस्था में भी रात दिन जागना के कार्यक्रम होथे, सब कलाकार मन जानथे। जी। तो बस वहीं से शुरू होइस हे गीत लिखे के। अब वो आपके जो भी गाना आए हैं, एकदम सुपर डुपर हिट होए। अब भी नवा नवा छोटे से टिकली लगाए, उमड़ घुमड़ के, मतलब, हाँ। मतलब कतना लोग एला पसंद करिस, जी। है ना? त वो गीत मन ला लिखे के प्रेरणा वो कैसे मिलिस या ओला कैसे लिखे हो? कई बार का होथे, संगीतकार मन संगीत देथे, है ना? जी, जी। वो संगीत में विषय वस्तु रथे, जी, जी। ओकर अनुसार गीत लिखथन। जी। कभी डायरेक्टर मन ह अपन हीरोइन ह कौन से रूप में है, जी। या हीरो ह कौन से रूप में है, जी। कहानी ह कौन से रूप में है, जी। वो बताथे। ओकर बाद वो शब्द ला विस्तार देथन, जी, जी, है ना? जी। अब आप ह ये दे पहने हो, जी। का का पहने हो, एकर वर्णन करना है, जी, जी, तो है ना, जी। गला में ये जो दिखत हे, जी, जी। रुपया माला है, सूता है, सूता है, पहुंची है, पहुंची है, एला क्रम से लिखना है, पैर से लेके सर तक के वर्णन करना है, जी, जी, तो ऑटोमेटिक कहा जाए वो लिखा जाथे। जी, जी, काला ब्लाउज है, लाल कलर है, ये एक उदाहरण के लिए बोलत हूँ मैं, हाँ, जी, जी, कि जैसे वो ह श्रृंगार करा है नायिका ला, जी। वही वर्णन करे जात है। तो कहानी में कैसन नायिका ला ले है, जी। ओकर आधार पे वो गीत गे। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। मतलब आज तो मतलब ऐसे, आज हमर खुशनसीबी, हमर छत्तीसगढ़ के खुशनसीबी है कि ऐसे छत्तीसगढ़ में ऐसे सपूत है जे सिर्फ माटी से जुड़े हुए और माटी पे ही काम करथे। त मैं भैया ला अंत में ये चाहूँ कि जो अभी वो छोटे से टिकली वाला या फिर उमड़ घुमड़ के कोई भी ये में गाना है, कोई भी एक लाइन आप गा देते हो। उमड़ घुमड़ बाजे हो, मांदर राजा उमड़ घुमड़ बाजे हो, उमड़ घुमड़ बाजे हो, मांदर राजा उमड़ घुमड़ बाजे हो। धिक धिन्ना मांदर बाजत संगी तोर, ए मोर मांदरिया बाजत संगी तोर, तोर झुल झुल मांदर बजई मा, हो तोर झुल झुल मांदर बजई मा, मांदरिया मन मोहा गे मोर। तोर संग होगे मया मोला, छूटय झन पीरित के डोर। और ये में संगीत रहिसे सम्मानी दुष्यंत हरमुख जी के और भाई मेघेंद्र जायसवाल जी के प्रोडक्शन में मोर मन के मीत जो सांस्कृतिक संस्था है, जी, जी। तो वहीं से वो प्रेरणा जगे रहिसे कि मन के मीत ही फिल्म बना देथन करके। और उनकर आशीर्वाद से मोर ये पहला पिक्चर बहुत प्यारा गीत है, बहुत प्यारा गीत हे। और 15-15 ठन फिल्म में लिखना मतलब बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी उपलब्धि। जी। अंत में मैं चाहूँ भैया कि आज के जेन हमन कलाकार भाई मन का संगीत ला सोचत हन, हमर लोक संगीत ला गावत हन, बजावत हन, और जो पहिली रिहिस हे, ओमे थोड़ा अंतर, और हमन ला का करना चाहिए, हमर लिए का रद्दा, हमन ला का अपनाना चाहिए, कैसे ढंग के संगीत ला पकड़े रहना है, हमर पुरखा के धरोहर ला कैसे बचाए रखना है, एकर बर मैं आप ला कहना चाहूँ। पुरखा के धरोहर तो तभे बाँच सकही जब हम दिल से चाहबो, है ना। अपन छत्तीसगढ़ के जो माटी के गीत संगीत है ना, वो अतका मीठा है और इतना गीत संगीत हवे, जेमे जितना झन आदमी हन उतना ठन कर्मा ददरिया ये सब चीज सुने बर मिलथे गांव गांव में। जैसे हरि अनंत हरि कथा अनंत बोलथे ना, वैसने हमर छत्तीसगढ़ के माटी में अनंत और संगीत अनंत। और वैसने हमर छत्तीसगढ़ के माटी में ऐसे ऐसे गीत संगीत है जेला कई पीढ़ी बीत जाही तो हमन ह उरका नहीं सकन, है ना। लेकिन नवा सृजन के चक्कर में कहीं कहीं अच्छा बात भी आथे, लेकिन कहीं कहीं लगथे, तो वो ह मात्र पीढ़ी गैप हरे कहा जाए। आजकल के नवा लइका मन ह वो का का संगीत बोलथे, है ना, मोला भी बोलथे कि ते ऐसे लिख दे, तो भाई मोर नेचर बन गई है, मोर व्यवहार बन गई है। आप मन जान लेव कि मैं कैसन टाइप के गीत लिखूँ, और कहीं लगथे आप ला वैसन गीत तो आ जाओ, और नहीं तो फिर आप अपन मर्जी से जैसन चाहत हो वैसन गीतकार संगीतकार से मिलो। ये मैं यही बोल देता हूँ। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। आज आपसे मिल के मुलाकात करके, देखिए, देखो आज हमारे पास ना माइक है, ना मतलब ना स्टूडियो है। हम गांव में आए हैं, एक कार्यक्रम के माध्यम से हमर मन के संयोजन होइस हे, और जब मोर पास इतना कीमती व्यक्ति उपस्थित है, त क्यों ना एकर उपयोग, और मैं ओकर से कुछ शिक्षा लूँ, ये मन में विचार है। सब वही के नाते ये वीडियो बनी है, जेमे कोई भी माइक नहीं लगे है ना, एकदम बिल्कुल गांव के परिक्षेत्र बैठे हैं। नहीं दे, फिर में थोड़ा थोड़ा पानी घलो गिरत। भैया, आपसे मिलके बहुत बहुत खुशी हुई, और हमरो ऊपर ऐसे आशीर्वाद बनाए रखू, और यही भावना के साथ जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दर्शक मन ला घलो बहुत बहुत प्रणाम।